भाई भोजपुरी असलील नगावा नाही कराया प्रमाण। भाई भोजपुरी असलील नगावा नाही कराया प्रमाण। ई माटी के भाखाया पण बाटे माई समान। भाई भोजपुरी असलील नगावा नाही कराया अपमान। जे अश्लील गावता विडंबना देखी ओकरो जन्म करम यही भाषा में बा। यही भाषा में वो जवान भइल, जन्म भइल, सयान भइल। यही भाषा में भइल जनमवा, यही में भइला सयान। यही भाषा में भइल जनमवा, यही में भइला सयान। भाई पूर्वजी के ई जो गावल साथी एकर कर सम्मान। भाई पूर्वजी के ई जो गावल साथी एकर कर सम्मान। देखी ऐसा पैसा ऐसा शोहरत जे कुछ अनुचित करके आवे तो कोई काम के नहीं। ऐसन पैसा ऐसन सोहरत होला राख समान। ऐसन पैसा ऐसन सोहरत होला राख समान। अश्लीलता के आर में आपन मत बेचाई मान। भाई अश्लीलता के आर में आपन मत बेचाई मान। ई माटी के भाषा आपन बाटे माई समान। भाई भोजपुरी असलील नगावा नाही कराया अपमान। अश्लीलता के विरोध में हमारे टीम के लोग भी पूरा जोर लगौले बा। देखा था ताओ एक मतलब आज एक बात भोजपुरी से लगाओ। देखिए भोजपुरी में एक से विद्वान लोग रहे, सब लोग बिना अश्लील गौले सब लोग सबके जानता। गावलन महेंद्र गावलन भिखारी जिनका जाने जहान। गावलन महेंद्र गावलन भिखारी जिनका जाने जहान। भाई भाई संत राज सिंह राकेश जी के कितना सुंदर तान। भाई संत राज सिंह राकेश जी के कितना सुंदर तान।
इहो लोग भोजपुरी के विद्वान रहे, कलाकार रहे। जग जाहिर बात, सब लोग जाना था कहाँ से गावत रहे लोग, क्षमता होके के चाहिए। अंतिम अंतरा सुनी, ध्यान से सुनब तो आनंद आई। बारे बारे कवि लोग बारे बारे लेखक करी कइले गुणगान। बारे बारे कवि लोग बारे बारे लेखक करी कइले गुणगान। देखिए अंतिम अंतरा क्या बा, अंतिम लाइन। भाई तू कहावा के पढ़ल पंडितवा, अश्लीलता के विद्वान।